तो राम राम सा कैला जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप दर्शकां ने की बात सुणावोला? देखो हरीश जी, पहली तो सभी श्रोतो जको सुणे है, हाँ सा। सभी ने राम राम सा। बिल्कुल सा। तो श्रोता ने कहानी सुणावां आज। हमें। कर्म और धर्म। सुणाओ सर आप। तो कर्म बड़ा या धर्म बड़ा? सुणाओ सर। उसकी कहानी सुणाओ। सुणाओ राव। तो कांई हो हरीश जी? हमें। कर्म और धर्म। आदमी केवे नी के भाई फलाणा रे कर्म चोखा करियोड़ा। करियोड़ा है। और कोई केवे आदमी धर्मात्मा है। है धर्मी। तो अब कर्म धर्म कांई है, दोनों ही एक दिन भेळा होगा। होगा दोनों। भेळा ही आ जणे कर्म धर्म साथ साथ में चाले। चाले है। और आपरी चोखी हताया करे। करे। तो वे आपरे सागे सागे बेवे जणे बेता बेता कोई बात आई। अब बात आता आता आपस में बाणे वाद विवाद हुगो। हुगो है। वाद विवाद यो जणे हरीश जी, कर्म तो केवे मैं बड़ो और धर्म केवे मैं बड़ो। मैं बड़ो। अब दोनों ही आदमी वाद विवाद करे जणे बिचलो आदमी वे जको बड़ो बता सके। बता सके। और आपस में तो कोई आ तो थोड़ी कही कि भाई मैं बड़ो हूँ। सही है। अब वे दोनों ही जिद कर लियो, जणे बेता बेता धर्म कियो रे कर्म, अब तू तो केवे मैं बड़ो और मैं केवूं मैं बड़ो। बड़ो। अब आपणो न्याव कुण करे? तो आपां दोनों रो विवाद इयां तो निवड़े कोनी। नहीं निवड़े। आपां चालां कोई रे कनूं न्याव करावां। करावां। के भाई हकीकत में मैं बड़ो हूँ धर्म, जण तो मने बताई दे। बताई दे। अगर कर्म बड़ो है तो कर्म ने बताई दे। इयां करन हरीश जी, ये कर्म धर्म दोनों ही वाद विवाद छोड़ अर भाई बठूं रवाने हो गिया है बठूं। अब रवाने हिया जणे ए दोनों ही अब बठे इंद्रलोक री सभा, देवराज इंद्र राजा री सभा में बठे पधार गिया है। बठे 33 कोटि देवी देवता बैठा। अबे बड़ा बड़ा बहुत ही अच्छा महा देवता और सब बातां रा बठे आनंद और अच्छी सभा चाले। चाले। और अठीने गुरु बृहस्पति भगवान भी विराजिया और सगळी अच्छी सभा रो प्रोग्राम चाले। एन जेड़े कर्म धर्म बठे पहुंच गिया। कर्म धर्म पहुंचिया सभा रे मांय और देवराज, इंद्रराज और धर्मराज जी सगळा ही बोलिया, आओ धर्म आओ कर्म, आओ धर्म आओ कर्म। कर्म। सगळा ही बड़ा राजी हिया है। क्यों भाई, ए भी होना चाहिए, धर्म भी होना चाहिए और कर्म भी होना चाहिए। सही है। तो आज बहुत बड़ी अच्छी सभा है, तो आज सभा में कोई बात री कमी को नहीं। अबे धर्म कर्म केवे, देखो आप लोग तो माणूं मान सम्मान करियो हो, कोई बात नहीं, मैं इन मान सम्मान ने स्वीकार करां, पण म्हारे दोनां रे आपस में वाद विवाद हुगो, अबे म्हारो निवेड़ो आप करो। करो। अगर आप निवेड़ो नी करो, जणा दूजा हूँ निवेड़ो हुवे को नहीं। धर्मराज जी, देवराज इंद्रलोक बोलिया, कियो आप बोलो, कांई वाद विवाद है? अगर म्हाने आवे, एन आप दोनों मूं जिणो कोई निवारण करणो हो तो मैं बतावां, फरमाओ। कर्म बोलियो, कियो हे इंद्रलोक, हे देवराज, हे धर्म राजा, म्हारे दोनां रे मांयने वाद विवाद वेगो है और मैं बड़ो कर्म हूँ या धर्म बड़ो है? बड़ो है। अब म्हां दोनों ही वाद विवाद कर लियो, म्हारो निवेड़ो करे कुण? जण मैं आपरे खने आय गिया। अबे देवराज इंद्रलोक धर्मराजा ए सगळा ही बिराजिया और बृहस्पति गुरुदेव ए भी बैठा। बैठा। ए सगळा ही मंथन करे। अबे मंथन करे जण ए विचार करियो रे, अबे कर्म ने बड़ो बतावां कि धर्म ने बड़ो बतावां? बतावां। अपने वास्ते तो ई जगह माथे कर्म भी बड़ो है और धर्म भी बड़ो। बड़ो। इयां कारण हरीश जी धर्मराज कियो, भाई गुरु विराजिया है बृहस्पति देव, आने पूछो के भई आण में बड़ो कुण है? जण विश्वत देव गुरुदेव बोलिया कि आ देखो धर्मराजा और करम धर्म, अब ई बात रो जको निवेड़ो है, मृत्यु लोक रे मायने उज्जैन शहर रे मायने विक्रमादित्य नाम रो राजा है। है। वो थारो न्याव कर देही। अठे जको है, आ देवता हूँ थारो न्याव हुवे को ने। वो बहुत ही बढ़िया धर्मात्मा राजा है और लोगां रा पराया दुख काटे, बठे अपन चाल जाओ। ए करम धर्म कियो, कोई बात नी, अगर आप न्याव नी हुवे तो बठे चाल जावां। यां कण हरीश जी, अबे देवराज और गुरु बृहस्पति भगवान और करम और धर्म, ए बठूं चारूं रवाने हो गया। अबे रवाने हुया तो अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा, हपीड़ बोलते ही चारूं देवता रवाने हो गया। अबे रवाने हुया, आगे विक्रमादित्य री सभा चाले और विक्रमादित्य पूरी उज्जैन शहर रा लोग आयोड़ा, एन माने पूछताछ करे। सगळा ने कह रे भाई लोगां, कुण दुखी है, कुण सुखी है, जकी मने सगळी बातां बताई दो। अबे सारो शहर केवे, राजा विक्रमादित्य री जय हो, राजा विक्रमादित्य री जय हो। जय हो। ए बातां करे, जड़े हरीश जी ए चारों ही देवगण बठे पहुंच जावे। ए देवराज और गुरु बृहस्पति भगवान और करम और धर्म, ए भी सभा में जाता रहवे है। सभा में गया, विक्रमादित्य मानो मान सम्मान करियो, हामी उठ और खड़ो हुयो। ओहो हो, आज म्हारा भाग जागा है, जको आज देवराज और गुरु बृहस्पति और करम और धर्म सागे। सागे। एन म्हारा तो भाई उज्जैन शहर बहुत पवित्र हो गियो हो। अबे राजी हुया और माने आसन दियो है। दियो। और आसन ग्रहण कर लियो। आसन ग्रहण करियो और बैठा और बढ़िया बातां चाले। चाले। बातां चाले और देवराज गुरु बृहस्पति ने कह्यो, बोलो देवता, और आज म्हारे माथे कृपा करी हो, और एक मैं छोटो सो मृत्यु लोक रो राजा हूँ। राजा। और म्हारे में इतनी कोई काबिलियत ही नहीं है, आप म्हारे अठे पधारिया। पधारिया। तो बोलो, आप कोई काम है जको भोळाओ। भोळाओ। कि ओ आप जैसा कोई धर्मात्मा और नेमी, नित नेम वाला राजा कोई है को ने। अब एक करम धर्म में म्हारे बठे आया। आया। सरग लोक। जण माने कियो रे विक्रमादित्य राजा है, वो थारो न्याव कर सके। अब वो करम तो कहवे मैं बड़ो और धर्म कहवे मैं बड़ो। मैं बड़ो। अब राजा साहब, ई बात रो आप अठे निवेड़ो कर देवो। अब विक्रमादित्य कियो, कोई बात नहीं, आप आ चीज पूछी हो, ई बात रो मैं जरूर निवेड़ो करां। कर। और सभा बिखरण दो, सभा बिखरिया बाद में आपां अठूं मैं चालूं सागे और चार आप सागे चाल जाओ और मैं आपने बठे न्याव कर देवां। अब हरीश जी बा सभा बिखरी, अब राजा विक्रमादित्य और देवराज और गुरु बृहस्पति, करम और धर्म, ए पांचों ही बठूं रवाने हो गिया। अबे रवाने हुया हरीश जी, 61 62 लफाक लिखतर, काती पचे मिंगसर, 61 62 लफाक लिखतर। ए बठूं रवाने हो गिया। आगे जावे बंदराई में हरीश जी, एक मोटो अखी बड़ लागोड़ो। लागोड़ो। अखी बड़ लागोड़ो, बीरे माथे जा और विक्रमादित्य बाणा चारां रे आसन लगा दिया। और आपरो भी आसन लगा लियो। कियो अब आप दृष्टि लगाओ और चारूं मेर निजर फेरो। फेरो। अबे हरीश जी, वो अबे निजर फेरे तो एक गुरु रो शिष्य हो। गुरु रो शिष्य हो, वो कोई गुरु री सेवा करे। करे। जणे एक दिन गुरु कियो, शिष्य, तू एड़ी घोड़ी पुळूं आजे, मैं तने वरदान दे देऊं। अबे हरीश जी, वो आदमी गुरु कने जावे वरदान लेवण। एन वो आवे नू और अणुए पांचू ही जीव अक ही बड़ माथे बैठा। बैठा। एन के विक्रमादित्य बोलियो, यो करम, ओ आदमी जावे है, कुण है? कियो भाई आदमी। तो अब इस साथ में आप जाओ इनके पास में, और तो आप करम हो। अब इना करम आप इन पास में जाओ ना, आपने पतो लाग जाई कि आपरो करम केड़ो है, ये आदमी रो करम केड़ो। यूं हरीश जी वो करम ने वे विक्रमादित्य बी आदमी रे कने भेज दियो। बी आदमी ने भेजियो, एन जान करम कियो रे की जगह जावो हो? कियो मारो गुरु है, गुरु कने मैं जाऊं, एन गुरु री सेवा करूं। एन गुरु मने आज वरदान दे। ओ करम कियो जने भाई मैं थारे सागे चाल। अब वो कह्यो जने भाई, वो कहते ही मना करे। बीरे सागे भाई हरीश जी, वो करम सागे हो गियो। अबे करम सागे यो हरीश जी, बिन्ने करम सागे एणो बीरी मुती है ना, बा अलग टाइप री हो गिवी। आगे हरीश जी जको धर्म हो गुरु रे, वो धर्म हो जको गुरु रे खन्ने सोय गियो। धर्म हो जको नींद लेवे, जणे गुरु भी माळा फेरता आपरे निंद्रा में सोय गिया। तो हरीश जी अब वो आदमी जावे, अब जावे तो अबे गुरु के अबे उठे, अबे गुरु बैठा वे ना अपने वरदान देवे। अबे गुरु रो जको धर्म हो जको बठूं सोई गो, जना धर्म बिना तो कोई चीज चाले ज कोनी। नहीं चाले। इया गण हरीश जी काई देर बाट जो, इन कियो रे गुरु कियो वरदान देऊं, एन बेटो गुरु वरदान देवे को नहीं। अबे हरीश जी तो वो आदमी गुरु ने के भाई कूट मार करने लाग गियो है। कियो रे गुरु, आप इतना साल सेवा करी, माने थां की वरदान ही दो कोनी, आज थां गहरी नींद में सोता हो। एन मैं आयो हूँ थानी लाचारगी करूँ के भाई वरदान देवो। अब हरीश जी बीरे साथ में वो वर्ताव करियो, एन गुरु ने रीस आई गिवी है। रीस आई जो हरीश जी उन्हें शिष्य ने शराप दे दियो। शराप दियो हरीश जी बिने, जको वो शिष्य घोड़ो बण गियो। अबे घोड़ो बणियो, एन घोड़ो बणियोड़ो अबे उठूं रवाने हो गियो है। अबे रवाने हियो, एन आपरे घराली होई हांद ली। अबे घराली होई हांदी, विक्रमादित्य कियो, धर्म राजा, अबे आप जाओ और गुरु ने धर्म गयोड़ो है, एन गुरु ने जगाओ। जगाओ। ए हरीश जी, ओ धर्म गयो जको गुरु खने जातो रियो है। गुरु कने गियो तो धर्म गयो और एकदम वो धर्म जागो, एन गुरु रो दिमाग ठाणे आय गियो। गुरु रो दिमाग ठाणे आयो, अन गुरु कियो रे, आपां तो गलत फैसलो ले लियो। एन आपणो शिष्य हो, 12 साल हूँ सेवा करतो, एन आपां ने की कियो ही कोनी, थोड़ा घणा की वो ज्यादा जिद करियो, एन आपां तो बिने शराप दे दियो। अभी मने घोड़ो बणा दियो। एन यूं कारण कियो रे, जे वो शिष्य पाछो आ जावे, बिने कोई लेन, तो आपां बिने पाछो वरदान दे देवां। बा बुद्धि फेरी वो धर्म। एन हरीश जी बुद्धि फेर गुरु री, एन के उठूं धर्म रवाने हियो। हियो है। रवाने हियो जको बिने वो आदमी हो जिका रे घरे जातो रियो। घरे गियो, बिनी पत्नी, बिना माँ बाप, सगळा रो धर्म जो सुतोड़ो हो, जको धर्म जगाय दियो। अब वो धर्म जागो हरीश जी, वो घोड़ो बणियोड़ो आदमी आवे बठे। आवे। घोड़ो बणियोड़ो आवे, एन बा लुगाई कियो रे, कोई पति देव कोई गलती कर दीवी। गलती कर ली, जणे गुरु आने शराप दे दी। दे दियो। एन आने घोड़ो बणा दियो। तो आपां कोई ने पूछताछ कर, एन आपां चालां जो गुरु माफी मांग लेवां। माफी मांग लेवां, जणे आपणे सब बातां बण जाई। अबे यूं कारण हरीश जी बा लुगाई पूगी, जकी राजा विक्रमादित्य के पास गई। गिवी। राजा विक्रमादित्य कियो, आओ भाई बहन, कियो आया नी। राजा साहब, राजा साहब, म्हारो पतिदेव कोई गुरु री सेवा करतो, सेवा करतो और कोई चूक हैगी जको गुरुजी सराप दे दियो। अब सराप देणा हूँ म्हारो पति तो घोड़ो बण गियो है। कियो भाई, घोड़ो बण गो तो गुरु पाछी तू माफी मांगी, जण थारो पाछो आदमी बण जाय। अबे हरीश जी, वो धर्म जागणा रे कारणों बांणी बुद्धि बढ़िया हो गिवी। अबे वा पत्नी भी घोड़ा ने लिया लिया हरीश जी, वो गुरु हो जठे जाती रिवी है। अबे गिवी है गुरु रे आगे बा लाचारगी करी है, लट्ठाफोरी करी, हाथ जोड़े, पग पकड़े, गुरुजी काई करियो, 12 साल सेवा करी। एन आप जको म्हाने एड़ा वरदान दे दिया। कियो भाई, म्हारी गलती हैगी, एन म्हारो दियोड़ो वरदान मैं पाछो ले लेवां। यां करण के भाई, अब ये आदमी ओ है जको म्हारो सराप लेऊं पाछो, एन थारे हागे आदमी बण जाऊं। यां करण हरीश जी, वो गुरु बीरो सराप पाछो लियो, एन बीने पाछो आदमी बणा दियो। आदमी बणायो और वो आदमी निसरे। एन करम ने कियो रे करम कियां? कियो हाँ राजा विक्रमादित्य। कियो अब देख कुण बड़ो है, पहली तू गयो, जण तू तो मान लो बिनी करम बो हो हाथे गयो, जिकनी भावना फिर गिवी। और धर्म गयो, जको देख वो घोड़ो बणियोड़ो हो, जिकनो पाछो आदमी गुरु कनो बणा लियो। अब म्हारे मुंडो केवाड़े या थारे मुंडो के? जणे हरीश जी, बे देवराज और गुरु बृहस्पति और करम और धर्म, बाने चारां ने भाई वो बठे बाणो प्रश्न रो उत्तर दे दियो। कियो भाई धर्म बड़ा होवे और करम बड़ो होवे को ने। जणे आदमी कहे नी भाई फलाणा रे घर में भाई धर्म है और धर्म थी चाले और करम तो आदमी करे जण करम होवे। होवे। और कर्मा में कुछ नहीं है, सबसे बड़ा धर्म होता है। धर्म है। तो हरीश जी, विक्रमादित्य म्हारो न्याय करियो और पाछा करम धर्म और देवराज गुरु बृहस्पति भगवान एन राजा साहब ने चबासी दी है और कियो धिन धिन थने विक्रमादित्य, एन एड़ा न्याय तू करतो रेजे। तो हरीश जी, मैं आपने आ करम धर्म रे बारे में बात। धन्यवाद सा कैला जी। तो आप लोगां ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बात लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, इण चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दो। धन्यवाद।